अस्सलाम वालेकुम। उम्मीद है तव्हां सब बिल्कुल ठीक हूंदा, ख़ैरियत सां हूंदा। अॼु आउं तव्हांखे चकुंदर जो भुर्तो ऐं उनजो पराठो ठाहिणु सेखारियां थी। त उहो कहिड़े नमूने ठहे थो अचो त ॾेखारियां। त हुन खां पहिरीं हीअ असां 2 चिकुंदर खणूं था, उन्हनि खे कटिंग कंदासीं। हीअ 2 चिकुंदर खया, हीअ असां चिकुंदर खयो आहे, उनखे असां नंढी स्लाइस में कटिंग था, नंढा पीस करियूं था। हीअं असां कटे छॾिया आहिनि। ॿिए पासे असां पंहिंजी हंडी में पाणी गरम कयो आहे। हाणे चिकुंदर में विझी असां बॉइल कंदासीं। जैसी बॉइल थियनि पोइ तव्हांखे ॿुधायां थी अॻियां छा था करियूं। हीअ ॾिसो, हीअ चकुंदर मूं न बॉइल करण खां पोइ हिन जो पेस्ट ठाहे रखियो आहे। ॿिए पासे हीअ असांजा सावा मिर्च पीसियल आहिनि, थूम आहे, असांजा मसाला आहिनि पाउडर। हीअ असां 2 विझूं 2 टमाटा। सभु खां पहिरीं असां पंहिंजे पैन में ऑयल विझंदासीं। त ऑयल हिन में विझिणो आहे 2 चमचनि जेतिरो, जझो न। हाणे असां हिन ऑयल खे गरम करे ॾींदासीं। हाणे पैन में ऑयल थोरो गरम थी वियो आहे। हाणे हिन मां असीं 1 चमचो फुल भरे थूम खणंदासीं। थूम खे बि असां सुठे नमूने भुञंदासीं। ॿिए पासे असां अछो जीरो विझंदासीं, 2 चमचो। उते जीरे खे सुठे नमूने दाग में भुञंदासीं। 1 चमचो सावन मिर्चनि जो विझंदासीं हिन में पेस्ट जो। हिन खे सुठे नमूने भुञंदासीं। पोइ पंहिंजा टमाटा विझंदासीं। टमाटा विझी सुठे नमूने भुञंदासीं जैसे टमाटा नरम थियनि। हाणे टमाटा जैसे नरम थियनि, पाणी में सॼा मसाला विझंदासीं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहिरीं साल्ट विझंदासीं, 1 चमचो फुल भरे। ॻाढ़ा मिर्च विझंदासीं, हैड विझंदासीं, पीठल धाणा विझंदासीं। हुन खां पोइ सुठे नमूने असां मसालनि खे भुञंदासीं, पाउडर खे। हाणे असांजो दाल सुठो भुञी रहा। चकुंदर जो पेस्ट विझंदासीं जेके असां बॉइल करे रखिया हुआ। चकुंदर जे पेस्ट खे हिन दाग में सुठे नमूने भुञंदासीं। ये भुर्तो ॾिसो हाणे सुठे नमूने भुञी आहे, पर अगरि थोरो पाणी, हाणे आखिरी मसालो पाणी में ऐड कंदासीं। गरम मसालो आहे, सफ़ा थोरो विझंदासीं। हाणे हिन में को मसालो कोन विझिबो, हाणे सिर्फ़ु हिनखे भुञिबो, सुठे नमूने भुञिबो ताकी हिन जो पाणी खुश्क थी वञे। हीअ सुठे नमूने असांजो भुर्तो ठही वञे, पराठे जे लाइक़ु थी वञे, त पोइ पाण पराठा ठाहियूं। हाणे ॾिसो, हीअ असांजो भुर्तो तयारु थी वियो आहे। हाणे असां फ्लेम बंदि करे छॾींदासीं ताकी हीअ थधो थिए, पोइ असां हिन जा पराठा ठाहींदासीं। हीअ असांजो हाणे थधो थी वियो आहे भुर्तो चिकुंदर जो। त हाणे सभ खां पहिरीं हीअ मुंहिंजो अटो पहिरीं खां ॻुठल हो, मूं हुनजा 2 पेड़ा ठाहे रखिया आहिनि। पर हिकिड़ो पेड़ो खणी असां हिनखे अटे में डस्ट करे, नई पेड़े मां असां 2 पेड़ा ठाहींदासीं। नाइफ सां पहिरीं हिकिड़े पेड़े खे असीं ठाहे छॾींदासीं। हिन लाइ 2 पेड़ा थी करां छो जो असांखे हिन मां 2 पुड़ ठाहिणा आहिनि मानी जा। त हाणे सभ खां पहिरीं असां हिकिड़ो पुड़ ठाहींदासीं। हिकिड़ो पुड़ ठाहे असां हिते रखियो आहे। हीअ ॾिसो, हीअ असांजे 2 पुड़ ठाहे छॾिया आहिनि, मूं वेले छॾिया आहिनि। हाणे हुन खां पोइ हीअ असांजो भुर्तो खणंदसि चकुंदर जो, उहो सुठे नमूने हिन हिकिड़े पुड़ ते सुठे नमूने हीअं बटर वांगुरु रखंदसि। हिन नमूने रखी इनके थोरो इनके असीं सुम्हारींदासीं, थोरो नरम नरम करे। पोइ असां ॿियो पुड़ जेको खयो आहे न, इहो पुड़ असां हिनजे मथां हीअं रखी हिसा बंदि कंदासीं करे। पोइ असां मानी खे न हथ सां ई गोल पिया कंदासीं, फैलाईंदा वेंदासीं हथ सां ई, खे वॾो कंदा वेंदासीं हथ सां ई। छो त चिकुंदर जो भुर्तो वरी नरम थींदो आहे, मतिलबु निकिरी न अचे, हिन लाइ हथ सां ई करिणो आहे। हथ सां ई करे थोरो हिनखे न अटे जो ईअं डस्ट करे, वरी असां हिनखे हीअं करे, वरी वापसि हीअं करे थोरो रोलर जी मदद सां न हिनखे वॾो कंदा। हाणे जैसी असां पंहिंजो तओ गरम करियूं,
त हिनखे असां पिया हथ जी मदद सां थोरो हल्के हथनि सां वॾो पिया कंदासीं रोलर सां। हल्को हल्को करिणो आहे, एॾो बि कोन्हे करिणो जो हीउ सफ़ा निकिरी अचे। हे ॾिसो हीअ असांजो पराठो वेलजी वियो आहे। हाणे असांजो सुई गैस गरम थी, तओ गरम थी असांजो। हाणे चेक कंदासीं तओ गरम थी वियो असांजो सुठे नमूने। हाणे असां पंहिंजो पराठो खणी बिस्मिल्लाह रहमान रहीम हिन ते विछाईंदासीं तए ते। अहिड़े नमूने असांखे वरी ॿियो पराठो ईअं वेलणो आहे। त पहिरीं जैसी सेकिजे। हीउ ॾिसो हीअ असांजो पराठो हिकिड़ो पासो पची आहे त असां हिनखे न हिन जी मदद सां ई उछलाईंदासीं। चिमटे हथु कोन हणंदासीं मथां हीउ टुटी पवे, अॻे नाज़ुक आहे छो त चकुंदर आहे न, चकुंदर सां संभाले संभाले हिनखे ठाहिणो आहे। हाणे जैसी सेकिजे असां गिहु खणी गिहु हणंदासीं सुठे नमूने, चङी तरह सां पराठे खे गिहु हणंदासीं। गिहु सुठे नमूने हणणो आहे असांखे। वरी असां हिनखे चिमटे जी मदद सां थोरो उछलाईंदासीं त जीअं असां सरूं माना आराम आराम सां। वरी असांखे हिन पासे बि गिहु लॻाइणो आहे। गिहु हणी सुठे नमूने फ्राई करिणो आहे। वरी असांखे फ्लेम घटि करे छॾिणो आहे। हीअ असांजो पराठो तयारु थी वियो आहे। चकुंदर जो पराठो तयारु आहे। हीउ ॾिसो हीअ असांजो चिकुंदर जो पराठा तयारु थी विया आहिनि। गॾु मूं हिन में चिकुंदर जो भुर्तो बि रखियो आहे, दही बि रखी आहे, टमाटो सॉस बि रखियो आहे। हाणे तव्हांखे जीअं पसंदि हुजे उहा खाओ, मूंखे त ईअं पसंदि आहे ऐं त ईअं बि खा। त हीउ ॾिसो हीअ असां ॿियो पराठो अलॻि सां प्लेट में रखियो आहे। इनखे आउं तव्हांखे खोले ॾेखारियां थी। ॾिसो केॾो सुठे नमूने असांजो ॿिनि पुड़नि वारो चिकुंदर जो पराठो तयारु थी वियो आहे। केॾो सुठो लॻे पियो। हाणे तव्हां कीअं बि खाओ, ॿ पुड़ अलॻि करे खाओ या मिलाए खाओ। उमेदु आहे तव्हांखे मुंहिंजी इहा रेसिपी पसंदि आई हूंदी। मुंहिंजी हिन चिकुंदर जे पराठे वारी रेसिपी खे तव्हां लाइक कयो, शेयर कयो, सब्सक्राइब कयो ऐं पंहिंजी दुआउनि में यादि रखो। अल्लाह हाफ़िज़।